हाँ तो हम सिंगर विपिन विधाता एक बहुत सुंदर कैसेट लेकर के आ रहे हैं। कहल गई बात कि पति के कमीला से संसार ना चली, तब पत्नी के कमीला से संसार ना चली, ना कभी चलल बा ना चली। यही माध्यम से एक बहुत सुंदर कैसेट लेकर के आ रहे हैं। दुनिया के सृष्टि खातिर नारी के सिंगार बनल बा, नारी वायरल होखे खातिर खेल वार कइले बा, नारी वायरल होखे खातिर खेला वार कइले बा। इंस्टाग्राम फेसबुक में प्रदर्शन देखावे, लागे कि ओकरा की लाज नहीं आवे, नहीं अरे ससुर के ही इज्जत के बेकार कइले बा, वायरल होके खातिर नारी की खेले वार कइले बा, वायरल होके खातिर नारी की खेले वार कइले बा। पति के कमाई पर की असरा न लगावे, दूसरा के कमाई के भरोसा की दिखावे, इंस्टाग्राम फेसबुक पर दर्शन कइले बा, वायरल होके खातिर नारी की खेले वार कइले बा, वायरल होके खातिर नारी की खेले वार कइले बा। दुनिया के सृष्टि खातिर नारी के सिंगार बनल बा, नारी वायरल होखे खातिर खेल वार कइले बा, नारी वायरल होखे खातिर खेला वार कइले बा। तेरे म्यूजिक